सबसे पहली तो मैं बता दंव कि ए वाले जेन वीडियो हे, ए हर ना आठे के दिन के वीडियो हरे। अउ थोड़ा से लेट ए समय जात हे, आप मन ला पता ही हे, काबर के बहुत कन वीडियो बन जाथे, त एक एक दिन पारी पारी भेजबे ना, त थोड़ा से लेट जाथे ना, तेखर सेती मैं पहिली ल बतात हंव, एहा आठे के दिन के। अउ वीडियो ह जात हे दशहरा के दिन, है ना। त आज ए दशहरा, त आप मन ला मैं आजे बधाई दे देत हंव, काबर के आप मन मोला बधाई देने वाला हा, मोला पता हे पहिली ले, त मैं सोचत हंव आप मन से पहिली मैं ही आप मन ला बधाई दे दंव, ताकि आप मन भी मोला दे सका, है ना। तो आप मन ला दशहरा के बहुत बहुत बधाई। तो अभी ना जस्ट सुबह के समय हो हे, वीडियो हा आठे के दिन के ना। तो सुबह के समय हो गे हे अउ मैं हा पूरा गरम गरम कपड़ा मन ला निकाल लिए हंव, स्वेटर मन ला। इहाँ ना आए के बाद हमन ला ठंडा लगत, बिलासपुर में एक ठा ठंडा नहीं रिहिस, लेकिन इहाँ आए के बाद म ना ठंडा लगत हे। तो देखा चिंटू मेर कतका कन मोजा हे, सब हा पेटी म भराए रहिस हे, त अभी मन ला मैं धो के रख लेथंव, काम आही। तो ना नहाए खाए के बाद म अम्मा मन चल दे रहिस हे डॉक्टर इहाँ। जैसे कि मैं बताए रहे हंव ना कि अम्मा के तबीयत ठीक नहीं हे कहिके, त डॉक्टर इहाँ गे रहिस हे, त उहाँ ले का लेके आए हे देखात हंव मैं आप मन ला। खाए पिए के कुछु नहीं लाए हे दरी। लइकोरहा घर म कुछु न कुछु खाए पिए के तो अई जथे या फिर कुछ न कुछ सामान अई जथे, त ए दरी खाए पिए के नहीं लाए हे, काबर के खाए पिए डहर ए दरी बिल्कुल भी ध्यान नहीं दिस हे। थोड़ा सा तबीयत ह खराब हो गे हे ना, त ओही म दिमाग काम नहीं करिस कहत हे, त का लाए हे देखा। ले धर, ले धर। दशहरा देखे जाबे, रावण मारे ला। रावण मारे जाही चिंटू ह, नवा कपड़ा पहिर के। चिंटू के देखा दे, खोल के देला। चिंटू बर कपड़ा ले आए हे, अउ इच मन ह लेथे। मैं ह ना एक आके दू बार बस ले हंव, मोला ज़्यादा याद भी नहीं हे, बस दू या तीन बार ही लिए हंव कपड़ा। अउ मोला मौका ही नहीं लगे कपड़ा लेके, इमन पहिली ला देथे ना, पहिली पहिली ले देथे, त मैं ह नहीं लेवंव। कतका कन ला लेहूँ, ऐसे भी आ जाथे मन म, काबर के अभी ओतका कन कुढ़ाए हे, ओला खुद अभी अपन नया नया कपड़ा ल पहिने के ओला समय नहीं हे, फुर्सत नहीं हे ना, ओला थोड़ा से परेशानी होथे कई ठो पार्टी वियर टाइप के कपड़ा म, तेखर सेती त ओला नहीं पहिरांव, सब ह माढ़े माढ़े हे। तो शाम के समय में ना, अब अम्मा के दवाई खाए के समय हो गे हे, कई बार ओला दवाई खाना हे, त बाबू मोला भेजे हे बुलाए बर, दवाई खाही जा बुला के लाबे कहिके। तो हमर गांव में भागवत होवत हे ना, तो एती बर राधा कृष्ण भगवान निकले हे, तो अम्मा ल मैं बुला के लाहूँ घर। अम्मा मन देखत बैठे हे, तो महूँ थोड़ा से देखत हूँ, अच्छा लगिस त। हमर एती बर नवरात्रि म ना भागवत होइस हे, अउ कई जगह कई ठो कार्यक्रम रहिथे, नाचा गाना वाला भी। तो आप मन कती कौन कौन सा कार्यक्रम होइस हे, मोला कमेंट करके बताहा है। तो अम्मा ल मैं बुला लिए हंव, अउ थोड़ा से खड़े होके अउ देखत हन का होही कहिके, लेकिन अब आरती के समय हो गे ना, तब आरती करही उमन ह, तो हमन ह घर आ जाबो। चिंटू ला संग म लेके गे रहे हंव ना, त अम्मा ह ओही ला बोहे हे चिंटू ला। तो अब जात हन घर अब हमन ह। बाबू फोटो खींच, मोला नहीं आवे, देखा। वाह रे, एखर दिमाग। चिंटू वीडियो बनात हे। बाबू का खींच दे बेटा, बाबू के, बाबू के। इधर, इधर, हाँ। ये दादा। मामी के। मोर बेटा, मोर। मम्मी के। दिख रही हूँ। मामी के, देख ना। देख के मैं तो वीडियो चालू कर रहे हैं। आवा तो बेटा, मैं। हाँ, दिखा था। भाई, थोड़ा साइड हो जा, हाँ। प्रेम से बोल काली मैया की जय। काली मैया की जय। जय। हमर एती बर ना छठ अउ साते ला एके मनइस हे। मोर ख्याल से सबे कोती मनइस होही, बताहा आप मन भी कमेंट करके, है ना। तो साते रात के ना काली निकलथे हमर गांव म, तो काली माता निकले हे मैं, तो हमन नहीं जा पाए हन। एकदम जाए के मन रहिस हे, एको बार नहीं देखेन अपन गांव के काली ला। तखतपुर तो कई बार चल दिए हन, लेकिन अपन गांव के काली ला देखबो, इसे कहिके सोचे रहेन ए दरी, लेकिन हमर किस्मत म नहीं रहिस हे वै, तेखर सेती दर्शन नहीं होइस। त मैं ह ना जेन भी गे रहिस हे घूमे ला, वीडियो रखे रहिस ना, वो वाले वीडियो ल मैं मंग लिए हंव। कम से कम वीडियो में ही देख लेथन, ऐसे सामने से नहीं देख पाए हन त वीडियो में देख लेबो कहिके मैं हा वीडियो डाले हंव। जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। आज हमर घर के बाहर म ना मेला लगे हे का? ठेला लगे हे, मेला नहीं लगे हे, है ना? तो नानू हर कुछ कुछ सामान खरीदिस हे, दिखा दे नानू। एक ठो ये वाले हे रे। कान के लेइस हे। एक ठो दे पहले। हाँ। और पोनीटर भी ले हन ना घर में। तो ना मैं दिखात हूँ आप मन ला। ए मेर ठेला के सब सामान लगे हे, तो मैं अंगूठी दिखात हूँ अभी आप मन ला। यही म के एक ठो अंगूठी दे वाले लिए हंव मैं हा, तो ले बर तो ले लिए हंव, लेकिन एला कुछ देर के बाद में मैं जब देखे हंव ना, तो एमा जोड़ हे, तो जोड़ मेर ना गड़त हे मोला, जैसे कि हाथ में पोंछना रही ना, जल्दबाजी में मुँह कान ह रोखड़ा जही, तो ओला मैं वापस कर दिए हंव। अउ अम्मा ह ले लिए हे माता के सिंगार बर चुरकी। हमन ला अभी जाना हे काली माता इहाँ। साते रात के नइ गे पाए रहेन ना, तो आज चल देबो हमन चिंटू ला आशीर्वाद देवाए बर। अउ एह रोवत रहिस ना, त एह सुहाना ह एखर गोड़ म बिंदी लगा दिए हे, अउ दुर्गा ल भगात हे चिंटू ह। खई ला खात ले बढ़िया दुनों झन एक संग रहिन हे, अउ खई ला खा डरिस ना चिंटू ह, तब भगावत हे दुर्गा ला। तो चिड़चिड़ाथे बहुत एह। हमन ना अभी मंदिर जाथन, मंदिर मतलब जेन काली माता हे ना, ओखर इहाँ जाथन। अम्मा ह मोला दौना दइस ना, त रखे के तो कोई जगह नहीं रहिस हे, त मैं ना अपन बाल म लटका लिए हंव, तो उही ल दिखात रहे मैं आप मन ला। अउ ना चिंटू बर अम्मा मन कपड़ा लाए रहिस हे दशहरा के दिन पहिरबे कहिके, लेकिन मोर से इंतजार तो नहीं होय, त मैं ह ना तुरंत पहिरा दिए हंव। दशहरा के दिन फिर से पहिना दूहूँ, मतलब आज दशहरा हे त आज अउ पहिरा दूहूँ, आठे के दिन अउ पहिने रहिस हे, है ना। तो मैं अइसने करथंव, चाहे मोर कपड़ा होय चाहे चिंटू के, मैं ह जेन दिन पहिरना रहिथे तेन दिन पहिरबो ह अलग रहिथे, लेकिन तुरंत पहिन के देखना जरूरी रहिथे। अच्छा लगथे भाई मोला, मैं अइसने करथंव। कुछ दूर में हे काली माता के घर, त हमन पहुँच गे हन। अउ थोड़ा दूर तक पैदल जाए ल पड़ही। एती बर गली हे ना, तेखर सेती गाड़ी नहीं जाए ओती, त हमन गाड़ी ल रोड के तीर म मतलब रखिस गोलू ह, ओकर बाद फिर हमन उतर के जात हन पैदल। तो चला आप मन भी माता रानी के दरबार। जब हमन पहुँचे हन ना इहाँ, त लइका मन मतलब कुंवारी कन्या मन बइठे रहिन हे, कुंवारी भोजन के तैयारी चलत रहिस हे, अउ अठवाही के भी तैयारी चलत रहिस हे, हूम हवन के। तो ए रहिस माता के दरबार, ए रहिस काली माता, अउ ए मेरा जलत हे जोत। अउ माता ह नींबू के अउ गेंदा फूल के माला पहिने हे, हार पहिने मतलब, है ना। चिंटू, छू बेटा, चल चढ़ा माता रानी माँ। चला चढ़ाबो आ बेटा। एला जला दो सनी, एला जला दो। जय, जय। जय। यहीं पे बेटा, यहाँ पे नहीं बेटा, यहाँ। हाँ, जय माता रानी, चल माता रानी लोढ़ा। जय बोलो, जय बोलो चिंटू। माता रानी, हमन कल काली नहीं निकले के हमन नहीं आ पाएन। हाँ, बहुत भीड़ रहिस हे भाई। पुलिस उलिस लगे रहे। हमर किस्मत में रहिस हे, नहीं रहिस हे ना, सही बात है। सब लगे रहे। ले, ले, खेलन दे। चिंटू के चोंगा चालू हो गिस ना, त ओला सनी ला बाहिर म लेके खेला के कहत हन, मैं पूजा करत हंव। पूजा कर लूँ ना, ओखर बाद म फेर जेन भी हमर मन म सवाल रही, ओला पूछबो माता रानी मेर। तो माता रानी हर जब सवार होके निकलथे ना साते रात के, त पूरा हमर गांव के जेन सतबहिनिया मंदिर हे ना, उहाँ तक आथे। तो जब हमन आए हन ना, तो जेखर ऊपर, जेन भक्त ऊपर सवार होथे माता रानी ह, ओखर पैर म आलता लगेच रहिस हे। जब वो अपन सिंगार म रहिथे, त आलता लगाथे ना, तेखर सेती ओखर पैर म लगेच रहिस हे। अउ चिंटू रोवत रहिस ना, त अभी माता रानी एदे उठत हे चिंटू ला सीताफल दे बर। सीताफल खा के चुप रही कहिके। त कुछ बताही माता रानी के, तो हमन नहीं जानत रहेन कि अभी नवरात्रि में अभी नहीं वो सवारी होवत हे। मतलब सब अब नवरात्रि के बाद ही। कब से मतलब आथे माता रानी? मोला 10 साल हो गए। हाँ, 9 साल हो, 9 साल। 2011 तो हमन ह ज्यादा नहीं जानत रहेन, तखतपुर के जानत रहेन, तखतपुर में चढ़थे गई। यहाँ पहले तरे तो उतना नहीं रहिस हवय कि माता रानी जब भ्रमण करे निकलिस गाँव में पहली साल, ओखर से पहली घरे बस में होत रहिस। नहीं, मोला तो चढ़े हे तहाँ ले हाँ, सीधा शुरू से हो गई है। दाई आहे तहाँ ले ना गाँव के सब सपोर्टिंग बइगा उगा सब जटगढ़ना दाई मन भी से। तो शुरू में जब पहली बार आइस होही तो कोई नहीं जानिस होही। मोला मैं हा कहीं मंदिर गे रहे हूँ तो दोस्त यार मन से लेगिस कि मोर पास बहुत मोर तबियत खराब होइस एकर नाम से। हाँ। तो मंदिर के नाम से लेके बहुत सारा देवी रहिस हवय। हाँ। तो मैं इतना झन ला लेके का करिहूँ, मोर घर में जगह नहीं, मैं मान नहीं कर सकूँ कहिके बोले रहे। मतलब पहली शुरू तबियत खराब होइस, ओकर बाद फिर देवी विराज गे। हाँ, मैं हा तो करीबन चौथी पढ़त रहूँ तब से माता रानी की सेवा संस्कार, हाँ, भजन शुरू करे रहे। और आज तक माता रानी का आस्था चलते है, ऐसे कि और सदा साथ रहे, हाँ। ये लगथे मोला। हाँ, मैं इतना एखर नाम से दुख तकलीफ, अब मैं चौथी पढ़त हूँ तब के नवरात्रि स्थापना, ऐसे कि मैं एखर प्रतिमा हर उपास रहे हाँ, यहाँ तक मोर प्रणाम बतात हूँ, खाना में थोड़ी चिपक रहिस हे, मोर जिए के आवश्यकता नहीं, फिर भी इसका भजन ला, उपास ला नहीं छोड़े रहे। हाँ, अच्छा। शनिवार के, गुरुवार के, सोमवार के, बहुत श्रद्धा भक्ति के, हाँ, घर उपास रहिथे, मोला भूख नहीं लगती, कुछ भी नहीं लगती। वही मन फलहार करे के समय हो गए तो मोला कर लूँ, ऐसे मोला नहीं लगे। हाँ, 9 दिन नवरात तक मैं ऐसे भी रह जाऊँ, ऐसे लगथे मोला दाई कृपा से। हाँ। भक्त मन के भी सहारा मतलब हो जाथे माता रानी के वजह से, नहीं? हाँ। कुछ भी पूछना रहिथे त आ सकत हन। हाँ, ऐसे। कुछ भी पूछना रहिथे त आ सकत हन, माता रानी बिल्कुल ओखर निर्णय करही अउ बताही अउ आगे ही रास्ता दिखाही। हाँ। जय माता रानी। आज के नाम लेके बलवा रहे हैं। ठीक हो जाए लइका मन के लिए, बहुत माता रानी सब इच्छा ही है। आधा रात में भी आगे ना 12 बजे के बाद, तब नहा धो के लइका मन के काम करता। हाँ। तुम्हारे मन के कई झन बाल बच्चा है? मोर एके झन हे भाई। हाँ। नहीं कराऊँ कहिके बहुत ते करे हूँ, शादी नहीं कराऊँ ऐसे कहिके। हाँ, हाँ। लेकिन घर के मन सब रोना गाना, दाई ला मनाना पछाना कि कम से कम तो हाँ। वो शादी बर बिहाव अपन जगह में, माता रानी अपन जगह में, ऐसे कहिके तो दाई, लेकिन ऐसे करके तो करना पड़ा। हाँ, चलो बढ़िया है, काम हो जाए। नहीं तो माता रानी हा नहीं देत रहिस करे। नहीं, माता रानी देत रहिस करे, मैं अपन आप अपन इच्छा, हाँ। अब चौथी पढ़त रहे तब के अब ओकर सेवा में लगे हैं, उपास पूजा पाठ कहत हे देख। हाँ। कतेक उमर रहिस होही, चौथी पढ़त रही नहीं तो। हाँ, छोट कर, मोर बाबूजी समझदारी वाला। भगवान म जेन मन ला लीन रहिथे ना, बचपने से होथे। करती, पूजा करे, फिर भी मैं पर रोवा दिखावा दाई के शरण में परे रहिथे, और कुछ भी काम करती सब कर लेते। बाप रे, बचपने से ही। मैं नवरात्रि उपास रही हूँ, अभी तो दाई के कृपा से मोला आसन में बैठे मिलत हे। असन मैं 9 दिन के उपास रहिते त काम में तो ठीहा पथरा बूता जाते, अउ रात को सेवा भजन करे जाते। हाँ, तभो मोर सदा साथ है, मोर दिक्कत कन कुछ भी नहीं होता। दे, दरुहा रहिस हे बाप, तभो दारू मंगल पी कहीं कुछ फेंक देवय कहाथे, तभो ले मैं सेवा नहीं छोड़े। कहाथे, ओकर सेवा करे ला। माता रानी पूरा सहारा करे। साक्षात प्रगट हे, सहारा हे। हाँ। बहुत अच्छा सिंगार रहिस हे, देखे हन ना हमन हा, बहुत पछताए हन हमन। 4 महीना के माता रानी के आशीर्वाद बने रहे, हम मेकअप करके बैठे रहे, तो खाली परवार तो चैत में आबो, चैत के तो नहीं, हाँ, ये तो देखो, सिंगार के समय में पास में रहना थोड़ा से माता रानी। हा सवार नहीं रहे तो। अउ कई झन मन हा वीडियो भी बनाए नहीं देना, तेखर सेती मैं सोचत रहे पूछ के बनाहूँ ऐसे कहिके। मंदिर में नहीं दे रहे। हाँ, पूछ के बनाना सही रहिथे, हर झन नहीं वो चीज ला करेन दे ना, मना कर देथे। तो पारा के मन ही यही इकट्ठा हो गई, वही करन ना। हाँ। पारा के गांव के आन गांव 10 कोसन 20 कोसन सब देखे बर चले आथे दाई के दरबार में। नहीं, ओकर बात नहीं कहत हूँ कि शायद रोड में जात दाई देखन ना। मोबाइल में देखेन, बहुत अच्छा सिंगार रहिस माता रानी के। मोला भी अक्का पछतानी वीडियो बना बना हे, आप मन ह खींच खींच ले ले, हाँ। हाँ, हाँ। अब बना सकत। काहे सब देखही ना, भक्त श्रद्धालु मन ह। श्रद्धा होही, तेना अपन मन्नत मांगे बर आही, देखाय सुनाय बर आही, ऐसे कहिके। तो मैं कहे मोबाइल ला धर ला, पूछ लेबो, पूछे के बाद में फिर कई झन ला पता नहीं रहे ना कि कौन मेरा ठीक हो सकथे, आदमी मन ह कौन जगह अच्छा से बताही, ऐसे सब झन ला। हाँ बेटा। कई ठन परेशानी है। हम ही मन ह कभी कभी परेशान हो जाथन, काखर मेर जइन, कैसे करीन, ऐसे हो जाथे। मोबाइल द्वारा भी काम करत हूँ दाई के आशीर्वाद से। हाँ, जैसे व्यक्ति आ नहीं सकत हे, तत्काल तबियत खराब हो गई तो मोबाइल से कांटेक्ट करके काम करत हूँ। नंबर देहे रहत होही त तो बनत होही। हाँ, नंबर दिए रहत हूँ, जैसे अब तुम्हारे पास नहीं तो मैं कोई भी लिख सकता, पूछ लिया कि वो ऐसे करके। हाँ, और प्रेम से बोलो काली माता की जय। आज के वीडियो बस इहें तक। अगर वीडियो पसंद आइस होही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देहा। अब हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।